म्यांमार में भूकंप के 3 दिन बादो मलबा में सड़त लाश से उठत दुर्गंध बड़ परेशानी बन गिल बा। यही दुर्गंध से राहत कार्य में जुटल लोगन के सांस लेवे में दिक्कत हो रहल बा आ महामारी के खतरों बढ़ गिल बा। मलबा में दबल लोगन के जिंदा मिलला के उम्मीद धीरे धीरे खत्म होत जा रहल बा। भारत समेत कई देश से रेस्क्यू टीम म्यांमार पहुंच चुकल बा आ घायलों के बचावे आ इलाज में लागल बा। म्यांमार के दूसरा सबसे बड़ा शहर मांडले के सड़के पर रविवार के दिन लाश के सड़त बदबू से लोग बेहाल हो गिल। लोग आपन जान के परवाह छोड़ मलबा हटावे में जुटल बा ताकि कवनो जिंदा आदमी मिल सके। यह भूकंप में अब तक 1600 से अधिक लोग जान गंवा चुकल बा आ अनगिनत लोग मलबा में दबल बा। शुक्र के दिन दोपहरिया में म्यांमार में 7.7 तीव्रता के भूकंप आयल, जे कर केंद्र मांडले के लगे रहल। धरती झूला जिसन डोल गिल, बहुते इमारत गिर गिल। शहर के हवाई अड्डा, पुल आ सड़क बढ़हन तौर पर क्षतिग्रस्त हो गिल। संचार व्यवस्था ठप हो गिल बा। भूकंप से तबाही के बीच म्यांमार में चल रहल गृहयुद्ध के चलते राहत कार्य में बहुते परेशानी हो रहल बा। टूटल सड़क आ खराब संचार व्यवस्था से राहत कार्य धीमा पड़ गिल बा। बचाव दल के मलबा हटावे में मशक्कत झेले के पड़ रहल बा। खबर पसंद आवे पर लाइक करी या चैनल के सब्सक्राइब जरूर करी। रूड़ा के सपोर्ट से हमनी जिसन छोट लोगन के हौसला मिलेला।